राम राम सा, मंजू सिलाई क्लासेज में आपरो स्वागत है। मैं जोधपुर राजस्थान हूँ मंजू। आज मैं आपने बताऊंला कि कोई पुरानी पैंट पड़ी रहे, इण मायने लुगो कपड़ो तो आपां ने चाहिए कोनी, कड़क कपड़ो चाहिए तो कोई पुरानी पैंट पड़ी रहे या जींस पड़ी रहे, तो उणने आपां खूंटी में टांकण वास्ते वो जेबां लगा, तीन जेबां, इतो जैसे 10 इंच लंबाई ले लेवां इणी, पछे आपां आकार इणो कीकर ही दे सकां, एन पछे इण मायने तीन जेबां लगान आपां हुई गट्टी घालण वास्ते वो बणा सकां। देखो, पुरानी लुगायां तो बणावती बंदरवाळा, वो खोजी आली बंदरवाळा, तो विण मायने हुई गट्टी घाल देती, बटन घाल देती, कीं घाल देती, पण हमें तो एड़ा लोग पसंद करे कोनी, इण वास्ते आपां ओ बणावणो तरीको बताऊं मैं आपने कि आपां ओ अणी खूंटी में टांक दां तो बढ़िया लागे, एन हुई गट्टी रह जावे, कोई बटन ही रह जावे, एन कोई चीज बस रह जावे, आप पइया घालो तो मायने पइया ही रह जावे। तो वीडियो पूरो देखजो और म्हारे चैनल सब्सक्राइब नी करियो तो घंटी वाला बटन दबान चैनल सब्सक्राइब कर दीजो, ताकि नया नया वीडियो आप कने पहुंच सके। तो यूं तो मैं पुरानी पैंट ही म्हारे कने नवी पैंट वे, मान लो टाबरों री काठी पड़ जावे, कोई जींस वे, तो उणने आपां इने बणा सकां। तो कड़क कपड़ो है, तो पहला तो मैं इण कांई करूँ का रबड़ काट दूँ, यानी इण पैंट ने उधेड़ दूँ। तो इणी तो मैं लंबाई काट दी, है ना, मैं ए टुकड़ा है नी जका बचिया के ए टुकड़ा, जका ने आपां ने इण टुकड़ा ने काट परो, एन मुंडो फोल्ड कर देवां, एन पाछो आपां अठूं इने सिलाई लगा परी, एन पाछी आपां इने जेब कर देवां। जैसे ओ 6-7 इंच री तो लंबाई जेब रेवणी, एक अठे कर देवां, एक अठे कर देवां, एन एक अठे कर देवां, तीन जेबां कर देवां। पण इने आपां कांई करां, पहला यूं राख परो, एन इने आकार थोड़ो बढ़िया दे देवां, ओ यूं अठूं काट देवां, जण बढ़िया लागी, थोड़ो दिखण मायने बढ़िया लागणो चाहिए। ओ ले लियो कपड़ो, 6 इंच रो, 7 इंच रो ले लो, चौड़ाई बराबर ले लेणी। एन इने आपां अठे सिलाई लगाई देवां। सिलाई लगान पहला आपां ने ऊपरली जेब लगाई देणी, ओ मुंडो आपां फोल्ड करन बढ़िया फिनिशिंग में ले लेवां। एन पछे आ लगाई देवां, पछे आपां इने ही ओ यूं उल्ट परो एन अठे रख देवां, पछे आ दूजोड़ी जेब भी आपां अठे रख देवां। तो ए हो जाई आपणी यूं जेबां। तो इने पहला तैयार कर दां। तो पहला तो आपां इने सिलाई लगा एन पाछो उल्ट दां। पहला इने तैयार कर दां, पाछे आपां जेबां ने तैयार करां। इने उल्ट दियो, हमें इने आपां चारूं मेरूं इने उल्ट दां अठूं, चारूं मेरूं, ताकि आपां फिनिशिंग आ जाए। हाथ हाथ उल्ट देवां अठीनूं, तो मुंडो आपां इने पहला उल्ट दां। तो इण तीनां रा मुंडा फोल्ड कर दिया। हमें पहला पोत आपां ने ऊपरलो लगावणो हरू करनो है। तो पहला ऊपरलो लगावणो आपां इने हाथे रा हाथे इतो किनारी राख परी इने अठीनूं कर देवां। एन इतो की इने आपां इने सिलाई लगाई देवां, इने सिलाई लगान पछे ओ अठे ऊपरे जैसे 4 इंच छेती हूँ राख परो ने आपां इने ही लगावणो है। तो आपां ने यूं लगावणो है, एक रे माथे एक, एक रे माथे एक, एन आपां ने दोनों ने हाथे ही पट्टियां फोल्ड कर देणी है। इण तीन जेबां बण गई है। हमें इने आपां दो कस्सा लगाई दां, तो पतली पतली इण कपड़ा री कस्सा काट दां। तो छोटी सी कस बणावणी आपां ने, क्योंकि आपां ने खूंटी रे मायने लगावणो है, छोटी खूंटी रे मायने लाग जावे एड़ी छोटी कस एक अठीने, एक अठीने लगाई दूं। हाँ, मायने नीचला पाड़ लगावणी है ताकि आपां ने फिनिशिंग आ जावे। ओ तो बणन तैयार हो गयो। आया तीन गुंडिया लगाई दां आपां इण माथे, जो घणो बढ़िया लागे। यूं तो मारवाड़ी में बटन केवे बण। तो इने गुंडिया कुण कुण जाणे, जका कमेंट में लिखन बताईजो कि पुराना जमाना रे मायने इयां ने गुंडिया केवता। कोई भी सूटर री, केड़ी जींस री पड़ी रेवे तो आपां इने लगान तैयार कर दां ताकि इने शो आ जावे एन बढ़िया लागे। तो ओ बणन तैयार हो गयो। इण मायने आपां जैसे हुक घाल दां, एन डोरा घाल दां, एन गुणा गट्टी घाल दां, तो आपां ने होरो मिले, एन इण मायने गमे ही कोनी, हुई डोरो, हुई वे तो टांक दां। तो पुरानी पैंट रो बणियो है, आप भी जरूर बणाईजो। नी समझ में आवे तो कमेंट में लिखन बताईजो, उठूं मैं आपने पाछो बताऊं। वीडियो पसंद आवे तो लाइक एंड शेयर कर दीजो, चैनल सब्सक्राइब कर दीजो। मिलां आपां अगला वीडियो मायने। वीडियो देखण वास्ते बहुत बहुत धन्यवाद।